वाह जी वाह, ठीक है। कोई बात नहीं काका, कोई बात कोनी, तू मान जा। मैं तो न्यू सोचूं हूँ, जब कोई बात ना, विष्णु भाई डटे, मैं तो न्यू सोचूं तो गर्भ में क्यूकर डट्या होगा, पेट में क्यूकर डट्या होगा, तन्नै तो दुख पागी होगी बेचारी। हैं? जब बीरबानी होनी है, एक भी बालक नहीं जीवै इसका, इसका दूध में जहर बणे, गारंटी है। अर जै झोटा हो तो टम्पू में रह, कदे उस गाम में, उस गाम वाले उस गाम में, उस गाम वाले उस गाम में, डटे नहीं, टम्पू में उम्र कट गया। अरे हाथ जोड़ के राम राम करी सै, काका मन्नै कहण सुणन तो दे के, मैं इसा के जुल्म हो गया, उठा ए तो सूं। इब बापा ने के खोस लिया तेरा? अर जब मशीनरी होनी बिक्की बणे, को मैडम ले जाए, सारे दिन काग बीट करे, शीशम तले खड़ी करे। शुक्र है माणस बन गया। जब मशीनरी हो तो बिक्की बणे खूब तेज। शहर के न भाज रहा था, पहले सीधा सीधा माणस गया था। अर ये अपने नोट छपे हैं रिजर्व बैंक में, अर वो नोट छापणिया के नशा कर रहा था, के कर रहा था, एक लोट 600 का छाप दिया। अर वो गाम में के शहर में जा रहा था, उसने वो पा गया। वो देखा कि बेटी का 600 का लोट किसने छाप्या भाई, अर क्यूकर चलाऊं, के करूं? ने सोच्या शहर में तो बात बणेगी नहीं, तू गाम में चाल, उड़ै सादे माणस ने उड़ै बका लिए। अर वो आया उड़ै बैठक में पहुंचा, ताऊ राम राम, काका राम राम, ताऊ राम। आइए रे छोरे, बहुत दिन में आया, तन्नै तो आणा जाणा छोड़ दिया। ताऊ के बताऊं, फैक्ट्री ला राखी है, फैक्ट्री का काम के मैं कोठी पे बालक एकले उड़ै जाणा पड़े सै, कम आया जा सै। अर वो उन नोट ने पपोले, कुण से बूढ़े ने कहूं, कुण से ने दिखाऊं। अर दोफारे पाछे ओ मातू आया भैंस चरा के, न्यू बोला, काका राम राम। आइए रे छोरे, बहुत दिन में आया, क्यूकर आया? न्यू बोला, काका चाल तेरे घर आए चालांगे। अर राम राजी खुशी बतलाता बतलाता, अर वो भोला माणस था, उसने घेर घोट के ल्याया। न्यू बोला, काका, मन्नै तो उल्टा ए शहर जाणा पड़ेगा, कोठी पे बालक एकले सैं, तू एक काम नहीं करदे? न्यू बोला, के? न्यू बोला, के मैं खुले पीसे नहीं दे दे? हाँ। न्यू बोला, खुले कर दूंगा। कह के करूं? उन्नै काढ के नोट हाथ पर धर दिया। बूढ़े ने देख्या, न्यू बोला, रे की बेटी, यो 600 का लोट। ओ न्यू बोला, ताऊ तम सादे माणस सो, गाम में रहो सो, तमने के बेरा सै। शहर में तो 600 का लोट चालिए, 1.5 साल हो लिया। बूढ़े ने सोच्या, यार ठीक कह सै, तम सादे माणस गाम में रहो सो, हो सके शहर में चाल रहा। न्यू बोला, बल्या, बूढ़ा दो हांडी ही राखे खाट तले, एक में तमाखू, एक में पीसे प्यासे अपना सामान। वो 600 का लोट गेर कर मैं खुले काढ के ल्याके 300-300 के दो दे दिए। इब वो न्यू देखे कि बेटी के पहले तो एक चलाणा था, इब दो चलाणी। न्यू बोला, ताऊ, 300 का लोट? न्यू बोला, और तू शहर में रह बेटा, गाम में चाले 4 साल हो लिए। एक कुम्हार के दो छोरी थी, अर भगत जी ने रिश्ता कर दिया। एक तो उड़ै ब्याह दी, जिनका जमींदार 1 किल्ला घर का था, 2-4 किल्ले उगाही बाटे पे ले लेते, अपना जमींदारा करया करते। एक उड़ै ब्याह दी जो कुम्हार का एक काम है, मटके झारी चीज से वे बनाया करते बर्तन, वो उड़ै ब्याह दी। अर वा भगतनी भगत जी तै न्यू बोली, भगत जी, बेरा ल्याओ ने, अर के मैं सीधा कोथली भी दे आइए, अर छोरियां का बेरा बिचार ले आइए। अर वा भगत जी गया, पहले उसका गया जो जमींदारिया काम करया करते। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। जमींदारिया काम करया तो उड़ै जा राम राम दी, बाबू राम राम, आइए कुणबा ठीक या बात है बेटी, तू सुणा बाबू ठीक ठाक, और काम धंधे की सुणा। न्यू बोली, बाबू के सुणाऊं तन्नै, बेरा है घर का तो एक किल्ला है। हाँ बेटी बेरा है, 5 किल्ले ले रहा है उगाही बाटे पे। अक हाँ ले रहा है। किरणू आ जाओ भाई। को निद्दू, को मिड्डू, को किरणू, पूरा नाम कोई नहीं ले रहा। बाबू तन्नै बेरा है, 1 किल्ला घर का है, 5-4 किल्ले उगाही बाटे पे ले रहा है। अर बाबू जब राम नहीं बरस्या ना तो मरया पेंडे छूटेगा। राम बरसना जरूरी है, नहीं बरस्या मरया पेंडा छूटेगा। ए बेटी राम के बावळा सै, ठीक करेगा। उन्नै सांत्वना ही देके चल्या गया। अगले उड़ै दूसरी के पहुंचे, बाबू राम राम, आइए आइए बेटी, ठीक ठाक कुणबा ठीक है। ए बेटी काम धंधे की सुणा। न्यू बोली, बाबू काम धंधे ने के कारखाना है, यो आवा ला राख्या सै, सारा काम धंधा पकड़ में पड़्या सै, बाबू जै राम बरस गया नी, नाश ए हो जाएगा, मरे पेंडा छूटेगा। भगत जी पे चढ़ गया। क्यों पहलड़ी के कहा, वा न्यू कह बाबू राम नहीं बरस्या जब मरांगे, वा न्यू कह बाबू राम बरस गया तो हम मरांगे। घरां गया भगतनी न्यू बोली, आ जा होया छोरियां के जाया। छोरी ठीक सै के, आगी ठीक सै के बात, तू सोला माथा ना बोले। न्यू बोला, के सोला माथा बोलूं, राम बरसियो और चाहे ना बरसियो, एक मरेगी। ओ दो जणे थे, पक्के यार थे, कट्ठे घूंट मार्या करते। नशेड़ियां का पक्का याराना पाओगा, टाइम पै टोह लेगा। कट्ठे घूंट मार्या करते अर खेत में पड़े पड़े पीवां। उड़ै रेल जा थी, न्यू बोल्या, रे रामदिया। न्यू बोल्या, हाँ। न्यू बोल्या, आपां के रेल में बैठे हां कदे? हाँ। न्यू बोल्या, के काम पड़े, खेत तै न्यारा कोए काम ए कोन्या। न्यू बोल्या, चल रेल में बैठांगे। एक एक कद्धा मार रे, एक एक गोज में घाल रे, रेल में चढ़ गए। आगे नै बड़े, न्यू बोल्या, अरे रामदिया, इसमें तो गली बणा राखी है। न्यू बोल्या, और गली में घूमेंगे। आगे कुर्सी भी बिछ री है। बात या है, सारी चेक कर ली रेल। अर फेर तमने बेरा नशेड़ी एक जगह जम्या करै, वा निगाह जमगी चैन पे। ओ म्हारा खुआ। न्यू बोल्या, रे धर्मा। न्यू बोल्या, हाँ। न्यू बोल्या, या के है? न्यू बोल्या, देख ले, इस पर लिख राख्या। न्यू बोल्या, मन्नै के पढ़णा आवै। न्यू बोल्या, इस पर लिख राख्या है, ये चैन है, चैन। न्यू बोल्या, या के काम आवै सै? न्यू बोल्या, न्यू लिख राख्या है, इसके खेंचणे से रेल रुकती। हाँ, फेर रामदिया न्यू बोल्या, धर्मा। न्यू बोल्या, हाँ। बोल्या, यो काम तो कर दे, काल नै बाळक न्यू तो कह देंगे, म्हारे दादा नै रेल भी रोक राखी भाई। हाँ। न्यू बोल्या, कर तो देगा, तेरी तो जरा सी लागै है, पर तन्नै बेरा आगे के लिख राख्या? के लिख राख्या है? आगे न्यू लिख राख्या है, बिना कारण, बिना किसी वजह किसी नै चैन खेंची तो 150 रुपया का दंड है। कोए चवन्नी ले रह्या गोज में, मार्या हाथ, पहले आधा लिकड़्या, उसकै चप्या ओड़ तळै 20 का। न्यू बोल्या, 20। तू देख। उन्नै देखे, न्यू बोले, 50। न्यू बोल्या, फेर रुपये तो 70 बणे, 80 तेरा फूफा देगा, लागेंगे 150। पर दोनों डट गए। फेर एक एक पैग मार लिया और वो रामदिया लखा उस चैन कै। न्यू बोल्या, भाई धर्मा, खेंचांगे जरूर, चाहे किम्मे भी हो। न्यू बोल्या, 150 लागेंगे। न्यू बोल्या, अपणे कोनी लागें। और न्यू बोल्या, जुर्माना तो लाला जी कै लागेगा, बणिया बैठा था रेल में। न्यू बोल्या, इसकै क्यों लागेगा? न्यू बोल्या, आपां दो बणिया एक, अपणी चालैगी, तू कर दे काम नै। अर दोनों सलाह में लागो, चैन कै लटक गई। अर कूं, कूं, कूं करके वा रेल थम गई। फेर रेलवे पुलिस भी अर अफसर भी, टीटी भी, सब जम गदड़ गदड़ आए डिब्बे में। सारी सवारियां नै, चैन खेंची, रेल रोकी, किसने खेंची, क्यों खेंची? दोनों आंख मीच रहे। न्यू बोल्या, जी रोला ना करो, म्हारा सोण का टाइम हो रहा, हमनै रोला लाइट नहीं सुहावैगी। वो थानेदार नै उन्नै ल्या, हरामखोर, डिब्बे में आके चैन खेंच राखी रेल, किसने खेंची? न्यू बोल्या, जी हम तो अनपढ़ आदमी सां, पहली बार ही रेल में चढ़े सां, हमनै बेरा छोड़ चुकाड़ियो क्यां थमेगा। हाँ, पर एक बात सै, हमनै न्यू देख्या था। के देख्या था? बोल्या, लाला जी लटक रह्या था आड़ै सी। ओए, न्यू कहते हैं तो थानेदार नै लाला जी कै ला दी पैणी। लाला जी, चैन खेंची? ये 52 बुद्धि बाणिया। हाँ। न्यू बोल्या, दरोगा जी, मन्नै खेंची चैन। क्यों खेंची? बोल्या, क्योंकि मेरे पीसे खोस लिए। किसने? बोल्या, दो बैठे इनने। थानेदार उल्टा ही मुड़ के फेर पैणी ला दी, ल्या हरामखोरो, लाला जी के पीसे खोसे। बोल्या, कौण कह सै? बोल्या, लाला जी कह सै। न्यू बोल्या, झूठ बोल्लै सै। न्यू बोल्या, फेर उल्टा मुड़ गया, न्यू बोल्या, लाला जी झूठ बोल्लै? न्यू बोल्या, जी दरोगा जी, मैं झूठ बोलूं के, एक नाटण लाग रे। न्यू बोल्या, लाला जी, न्यू कहण लाग गया, न्यू बोल्या, थानेदार साहब, मैं बता दूंगा, इसने तो हाथ मोड़ के 20 खोसे अर इसने दूसरा हाथ मोड़ के 50 खोसे, अर इनका झाड़ा ले ले। वो थानेदार न्यू बोल्या, भाई ठीक कह सै लाला जी, झाड़ा ले लो। इब लाला जी तो सुण रह्या ना, वे 150 कट्ठे करन थे, 20 एक पै थे, 50 एक पै, झाड़ा लिया, वे 70 पागे। वे 70 रुपये खोस के लाला जी दे दिए, चार चार पैण मारी उन्होंने। चार चार पैण मारी, पड़े पड़े मसळें गए। फेर वे पुलिस अर वे टीटी उतर गए, रेल चाल पड़ी। अर पड़े पड़े नै ले रे किराड़, अरे हरामखोर, तू झूठ बोले? न्यू बोल्या, क्यां की झूठ बोली? न्यू बोल्या, हमने के तेरे पीसे खोसे थे? न्यू बोल्या, फेर मन्ने चैन खेंची थी? न्यू बोल्या, अगले टेशन पर चाल, म्हारा ए तेरा हिसाब होगा और काम पाछे ही करेंगे। लाला जी समझ गया के न्यू बोल्या, चौधरी साहब, रोला मत करे। अर भलाई समझ मैं भी थारे फायदे में सूं, सोच के देख, किस काम में फायदे में सै? न्यू बोल्या, देख के लिख राख्या सै, यो एक काम थारी गैल 150 में बणना था, मन्नै 70 में बणा दिया। भाई, इसकी गलती कोनी, यो नशा इसा सै, यो इस टाइप का सै, यो करवा दे सै, अच्छे ठीक माणस धोरै भी करवा दे। वो एक सादा माणस था, अर किसे का छोरा हो रहा था, चार पैग मरा दिए, दारू पी ना थी। घरां जागा, टेबटां में रोटी मांगे, वा बोड़िया थी, वा पढ़ी लिखी थी, रे एक और गारंटी है, चाहे तम कितनी ए महंगी पी लियो, चाहे 10,000 की बोतल पी लियो, घरां जाते न्यू कह, ढेड मूत पी रह्या। चाहे 10,000 की बोतल पी ले, सुणनी आए है, मूत पी रह्या। अर उन्नै जाके बीरबानी के चार मारे दड़ाक, बावली सोली बोली। अर चार दड़ाक मार के बैठक में, नशा घणा हो रहा था, बैठक में सो गया। वा बोड़िया पढ़ी लिखी थी, उन्नै महिला हेल्पलाइन पर फोन कर दिया। काऊं काऊं करती पुलिस आ गई, के बात, महिला सता दी, संविधान तोड़ दिया, कड़ै है? उन्नै बता दी, बैठक में सो, सूते के मारी चार पैणी। यो सादा माणस था और चार पैणी लागी, जब नशा भी ढीला हो गया, चुकरदन लखाया पुलिस है, पुलिस खड़ी। न्यू बोल्या, जी खोट बताओ। न्यू बोल्या, महिला सता दी, महिला के मारे, संविधान तोड़ दिया, कानून तोड़ दिया, सजा बनेगी, क्यों मारे? सादा माणस था, न्यू बोल्या, जी मन्नै तो अपनी करके मारे थे, मन्नै के बेरा ससुरिया सरकारी है, मारते ही पुलिस आओगी।